हो एगो भक्त माई के दुआरी जाके माई से कहता का कहता भैया का कहता हे जगदम्बा गीत नहीं खे हे जगदम्बा गीत नहीं खे बिनती करी भोजपुरी हो। भक्त माई से कहता कि हे माई रौरा मर्जी के बिना एगो पतैया ना हिलेला तो हमनी के का औकात बा कि कुछ गा लीजे कुछ बजा लीजे भैया हो। हां बोलो अरे कि सुर ताल के हाल न जाने वाह क्या बात है सुन ली बना रही कि वास करो मम बनी का बोल साउंड वाले भैया का भाई काहे कहे छोड़ दो एसिडिटी हो गर्मी बहुत ज्यादा हो गई देखो तेरे का बोलत रे इनका के खोपचा में लेके जाता ना हो भैया ना चलता कहे के कोना भाव में भैया हो। देखी कोनो भी शुभ कार्य में हमनी के माई बहन लोग जोन गीत गावेली लोग उ गीत गावे के हमरा मन बा त उ गीते से शुरू कइल जाओ कैसे हो कैसे कैसे अरे किनिमिया की डाढ़ मैया अरे तो लावेली लो रवा हो की झूली रे झूली ना अरे हो की झूली रे झूली ना तो कैसे कहे को भैया हो तो सत्तू बहनी का हवेली तो की झूली रे झूली ना सत्तू बहनी का हवेली तो की झूली रे झूली ना अनिमिया के डाढ़ मैया अल्लाह मेरी लोरा बाकी झूली रे झूली ना अनिमिया के डाढ़ मैया अल्लाह मेरी लोरा बाकी झूली रे झूली ना मैया मोरे झूली रे झूली तो सत्तू बहनी का हवेली तो सत्तू बहनी का हवेली तो की झूली रे झूली भैया हो। हम चाहते हैं एक बार माई के नाम पे तनिके के ताली बजाए तने हाथ उठा के माई
के नाम पे ताली बजे के एक बार तो सतु बहिनी बाबा ओहो वाह क्या बात है भाई हमरा के पुरस्कार देते रौरा हाथ से पुरस्कार हमरा खातिर बहुत बड़ा आशीर्वाद के रूप बाटे लेकिन आशीर्वाद दे के पुरस्कार दे ऐसे ना तनी माई के नाम पे नाचे के बकई से झूलत झूलत मैया के लगली पियसिया की चली दिहली बाबा बहुत बहुत पुरस्कार बाबू की तरफ से ए भैया यहाँ के तरफ से पुरस्कार बुझा दे कि हम पहला ऐसा सिंगर बनी जे हमरा पुरस्कार मिलल बा हैं हमरा खातिर कितना अच्छा बात बा लेकिन देखिए ये बतिया के सभे के उगावे ला कि झूलत झूलत मैया के लगली पियसिया तो चली दिहली ना लेकिन जे दीपिका ओझा कोना भाव में गावत री भैया हो आओ हो आज झूलत कि चली दिहलीना कैसे तो झूलत झूलत लगल पियसिया कि चली दिहलीना बाबा आ झूलत झूलत मैया के अरे लगल पियसिया कि चली दिहलीना तो मोला होरिया यावा कि चली दिहलीना पाला हो रिया या बासा कि चली दिहलीना बाबा पाला हो रिया या बासा ए भैया लेकिन हम माई से के बात कहो कि जही सनया सिसिया हो भैया पंचानंद जी की तरफ से कहां बने पंचामृत बनाओ तनी कहां बने अच्छा जीजा जी रो जीजा जी हई अच्छा भाई तो जीजा जी कहां बड़े जीजा जी अच्छा ओने बैठो बने काहे जी होइजा बैठल बने रौरा नहीं खिया सकत हां लाजे बैठल बने के पैसा जीजा जी पान मत खाइए आ होठ लाल करना है तो लिपस्टिक लगाइए हां बहुत बहुत पुरस्कार बा ऐसे तो लइका के यहां के का भइनी लइका के का भइनी फूफा नु हां हां हमरे बताए के पड़त हम लोग बेकारे में लइका के फूफा भइले लइका के फूफा के तरफ से बहुत पुरस्कार बा लेकिन काहे के भाई जा अरे कि जही सोने असिसिया हो भैया अरे कि मोलिनी के दिहालू की है असिसिया है ने ताको तरु हो बाबा के और तब से ऐसे कर तोरे खातिर बैठल बड़ा उनकर गाला के स्प्रिंग जोन मान ढीला हो गइल बा उनका के देखबू तो करी तनी करी जी टाइट हो जाई ऐसे देख ले स्क्रू टाइट हो जाए तारा के देख के देखो उनकर गाला के स्प्रिंग ढीला हो गइल बा अरे कि जो हिस्सा ने हंसिया हो मोहल्ले के दिहालू की है हंसिया रे भाईया हंसिया हो भैया मोहल्ले के दिहालू की है हंसिया अरे भैया हमरी है हंसिया ता हमरा है
जीजा जी के दीहा ए माई उहे असिसियाना त हमरा 599 भैया जी के दीहा मैया उहे असिसियाना त हमरा 599 भैया जी के दीहा हे माई जीजा जी की तरफ से पुरस्कार बाबा अगला पुरस्कार बाबा हाजी ए भैया सुना हो बहुत बहुत पुरस्कार तनी सामने होतरा पीछे घुसक के बैठो भैया कहे के भाई भैया एही में एगो लाइन हमरा याद आता अरे कि मैया मैया हो मैया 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 हो मैया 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 हो मैया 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 हो मैया अब बिहार के मिलत नहीं के विशेष राज के दर्जा हो मैया बिहार के मिलत नहीं के वो है बात बाबा बाबा भैया एफ शार्प कर दी तनी एफ शार्प कर दी